तो हमारा यहाँ बा ऐसे से ठोकर ताला है पर ठोकर चल गई एगो भुला गई भुला गई है पर ठोकर ठाकर बैलेंस बिगड़ गेल गुर्दे किस में रहा है फूट गई अरे रोल उतने कर जतने तहर बने बन बच जाओ तमक ताक तक शिव धन उधरहि उठहि न कोटि भांति बल करहि जिनकी कछु विचार मनमाही चाप समीप मही बना जाहि जेकर कुछ ज्ञान रहे कि हमरा बस के चीज उ जइबे न करे ताकबो न कइलो शिव जी के धनुष से यहाँ तक लिखल बा रावण बाण छुआ नहीं बाणासुर भी लौट गइले आ एक जगह आनंद रामायण में लिखल बा कि बाणासुर गई रहे हाथ लगावला बा धनुहिया वही पर छते पर गिर गइल ओ जे मल मूत्र सब कर देले बा अपन अपन मत बा तई जाई जब देखला जे केहू से ना उठला भूप सहस दस एक ही बारा लगे उठावन टरई न टारा सिर हित भय हार ही राजा बैठे निज निज नाई जाई समाजा निर्पल बिलोक जनक अकुलाने बोले बचन रोष जन साने अब जन को माखे भटमानी वीर विहीन मही में जानी तजहु आस निज निज गृह जाहु लिखा न विधि बैदे जान गई राजा जनक जी कहले कि अब हम बुझा गइल हम जानले रहती कि केहू से धनुष टूटल तो छोड़ दी हिलबो ना करी अभी हसन हसन राजा से हिली ना अब भैया राजा बना बुला बड़ा ला कहा कुछ एने ओने हो जाओ मजाक में हेलो बेस ज्यादा बा भैया चलो राजा जनक जी कहतनी अरे काहे गर्जत रहला बन के वीर बलशाली राजा हम होई करब एक दे धिकार हतर ऐसन महाराज राजा लोग के अरे झूठे गर्जत रहला बन के वीर बलशाली राजा लेके वो में चलो हम जान गए नहीं तो हम जानिए जाई चपल हो जाबा हम जान गए नहीं का कि धरती हो रे गइली वीर लोग से खा राजा जनक जी कहली हम जान गए कि धरती वीर से विहीन हो गई बड़ी देखिए बाबू जैसे ने जाई तो तनी बोली हो हमरा नहीं जो धरती से विहीन ना व्यास लहलुहान हो जी का अरे तिल भर धरती से न उठल अतुर रहल धनुहा त तिल भर धरती से न उठल दूर रहल धनुहा धरती से न उठल दूर रहल कि जल्दी रास्ता धार उठ के हाली हाली राजा हमार मनोकामना पूर्ण ना भई अरे जल्दी रास्ता देखो उठ के हाली हाली राजा तो धरती हो रे गई हाली
कितना कड़ा बात बोल बने राजा जनक जी। का ऐसन बात अगर हम जानती कठिन परन कबो ना करती हम जल रहती जे सब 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 अच्छा गइले बा हम जल रहते कहा का ऐसन बात अगर हम जानती कठिन परन कबो ना करती केहू रखल नाही अरे केहू के रहल नाही मुहावा पर चला लिए राजा सब आदमी के मुंह करिया फूल खाती हटा जाले अब इतना बतिया जानते नहीं किनका लागल जाता चुटकी से फिर कुटी तनी चुटकी भरवानी से चुटकी से फिर कुटी तनी लोचन दोनों अंगार हुए और राजा के बाण समान लक्ष्मण के छाती के भीतर पार हुए क्रोध में तिल मिला गए तो सोच के उठ के कहले राजा जनक उसमें रहा जहां हमारा वंश के खानदान के एक भी वीर एक भी छत्री जहां रहला केहू के औकात नहीं है ऐसा हलुक बात केहू बोल दे ई तो कैसे कह दे जे धरती वीर से हो गई कौन रहे तो कहता जोड़ी सुन के बचलवा लक्ष्मण आरे पीर बालवा नवा कहले ए राजा पीर अभी देखल कहवा अरे खड़ा होके अरे बोल सीना दान पीर खड़ा होके बोल सीना दान हे राजा या के ज्योति पे धनुहा आर धरती संग उठाई बिरय भी देखल कहवा ये जबारे भैया भागवा ये जबारे भैया भागवा जोड़ी ध्यान दो धनु ही के साथ होई आर धरती उठाई बिरय भी देखल कहवा ये जबारे भैया भागवा बिरय भी देखल ये जबारे लक्ष्मण जी के जो क्रोध अवस्था भइल कतना औरत लोग छाती पर हाथ मारे गिराइए दादा छोटा ही को लइका आ कहतर जे पूरा धरती उलाट दे जे ना चिन्हत होई उहे न ना चिन्हे हम तो चिन्हते बा जनता नहीं हम तो नए तो चिन्हता नहीं ये लोग ना चिन्हे वो हमने से थोड़े धरती के लक्ष्मण जी करे तो लक्ष्मण जी शेषा उतारी रहले शेष के मस्तक पर धरती पड़ी ऊंचा ही तक का ना हो जाई लेकिन विश्वामित्र जी जान गए कि काम हो न सके क्रोध अवस्था में आकर लक्ष्मण जी धनु हिया के तोड़ देस राम जी यही तरह रह जाई है आ छोटा ही के साथ विवाह हो जाई ऐसे बढ़िया बा ए जे समय आ गइल बा वाह
विश्वामित्र समय शुभ जानी जानी अब तक जब क्रोध अवस्था में रहल अशुभ समय चलत रहे अब शुभ समय आ गए विश्वामित्र समय शुभ जानी जानी बोले अति स्नेहमय बानी बानी उठहु राम भंजहु भव चापू चापू मेटहु तात जनक पर गुरुदेव के चरण छू के आ धनुष के परिक्रमा करी कितना लोग कहला ना बाबा के 10,000 वीर कैसे लागत रहे शंका समाधान रामचरितमानस के गुटका मिलेला मैं देखिए में लिखल बा कि धनुष में घटने और बढ़ने की चेतना थी चेतना माने रे बोला ना चेतना माने का होला फरमान लिखल रहे उमे फरमान हां का सोचतले वाल्मीकि जी के क्लास फेलो हो चौरा लिखल रहे घटने बढ़ने की क्षमता थी जितना आगे पीछे जितना वीर लगस धनुष बढ़ते चले बड़ा आ कहीं कहीं लिखल कि भूप सहस दस से कहीं बारा मतलब का भाई भू मने भूमि सहस दस मने शेष नाग और 10 मने 10 दिशाएं भूप सहस 10 इतना सब मिल के एक कहीं 12 और लगे उठावन टरई ना 12 अगर मान लीजिए 10,000 वीर मिल के मान लिया जान अनुमान किया जाता है अगर 10,000 वीर मिल के तूर देले रहते तो सदिया के करल रहे और फिर 10,000 के लड़ावल जाई यही से झंझट हो रहल बा यही से दिक्कत बा गुरुदेव आई देखी 90% है ने 95 आ ऊपर से ढक्कन लागल बा बड़का बोतल में देख ली पानी भरल बा पानी बा बोतल में लेकिन काम ना करी कब तनिको से ठेके उलट जाई पानी बह जाई लेकिन ऊपर से ज्ञान रूपी ढक्कन लागल बा आहा तब विश्वामित्र समय शुभ जानी बोले अति स्नेहमय बानी उठहु राम भंजहु भव चापू आ मेटहु तात जनक पर वह गुरुदेव के आदेश मिलल भगवान राम चरण छू के चारों और परिक्रमा कइनी धनुष के आ लिखल कि लेत चढ़ावत खैचत ए ओ दिन चौपैया बतौलर ल ई लेत चढ़ावत खैचत बता दो बता दो तने सबने भैया संगे रहते ना बता देबू राम बता दो ना अभी मूड नहीं है बोल पड़ गई लेट चढ़ाओ गाड़ है स्वामीनाथ भैया तना बिगड़ के भूत भइलो लोग दिने कौन अगर मजेदार सुने के बाद स्वामीनाथ भैया के अरविंद सिंह अभियंता के जोड़ दी अरे सुंदर बहुत सुंदर मजाक वो लोग गाड़ी गलौज ना करते जितना भी गायक लोग बड़े गाली गलौज ना करते उन लोग से आगे सुंदर मनोरंजन खातिर केहू नहीं ना ना सच्चाई चीज है बाबा अवगुण बा तो गुण भी बहुत ज्यादा बा भैया कौन ऐसा दुनिया में आदमी जेकरा में कमी नहीं है गुरुदेव भैया बा कुछ न कुछ तनी विशेष हो जाला अति जहां भइल त क्षति होना निश्चित है अब है नहीं होता अभी गाड़ी हम अपना मने देता नहीं उन्हें कहा जाना चाहे फलाना व्यास के बोला तो कौन श्लोक पढ़ी है बोलावो वाला का तो सोचे के बा उतना निमन के बोलेगा लेत चढ़ावत खैचत गाढ़े काहु न लखा देख सब ठाड़े तेही क्षण मध्य राम धनु तोरा अभरे भुवन धुनि घोर ए जे धनुष टूटल माता जनक नंदनी जानकी जयमाल लेके सखी के साथ में जाके भगवान श्री राम के गले में माला ए जे खड़ी सिया बलरामचंद्र की जय सिया बोल सियावर रामचंद्र की जय हमने क्या चलल का अभी का यही से तो चला अब देखिए ए जे फसल बा गाड़ी चैत तो बीत गई लेकिन अभी कोल्ड फील्ड में चलता अब शुरू होई
पहले बा हमारा कोलफील्ड में कोयलांचल में अब चैत शुरू हुई जब इन्हें लगन शुरू होला तो उन्हें चैत शुरू होला नताशा ऐसे अभी हमने के वही में घींचत नहीं ताशा पोछात होई अब ओने चलो देखिए हमारा गुरुजी के लिखल गीत बा